देवरा बाबूर मोर बलम बाटे करिया तन कोना चित पर चढ़े कोरिया देवरा बाबूर मोर बलम बाटे करिया तन कोना चित पर चढ़े कोरिया मारे खातिर बाह में जकड़ लिया है देवरे से परत में भद्दार सफीरे पकड़ लिया है देवरे से परत में भद्दार सफीरे पकड़ लिया है देखते भड़क गईनी हम का होई ऐसन बोला हाँ देखते भड़क गईनी हम का होई ऐसन बोला करिया भातार बाबे करिया होई लइका एही से मिलल कईनी को इहे बात मोरा पिया के पढ़ लिया है देवरे से परत में भद्दार सखीरे पकड़ लिया है देवरे से करत में भद्दार सखीरे पकड़ लिया है रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छोड़ादा डीजे विकास अजय से मिले के आ दिल में गइल हमरा लाल अजय से मिले के आ दिल में गइल हमरा लाल रात दिन सट के काम होके डट के जवानी बना दिहले पार सखी अशोक चंदेश्वर रगड़ दिया है देवरे से परत में भद्दार सखीरे पकड़ लिया है देवरे से परत में भद्दार सखीरे पकड़ लिया